बाबू सोचल बतिया दूर बा से नहीं पैबा टकरे बाबू सोचल बतिया दूर बा। यूपी में सबसे ज्यादा मन बढ़ाया कबरपुर बा। यूपी में सबसे ज्यादा मन बढ़ाया कबरपुर बा। सुनाला हमारे जिला बाबरांड हो। रंगदारी में यहाँ के लोगवा बहुते मशहूर बा। रंगदारी में यहाँ के लोगवा सबसे मशहूर बा। यूपी में सबसे आगे मन बढ़ाया कबरपुर बा। यूपी में सबसे आगे मन बढ़ाया कबरपुर बा। जिला कबरपुर बा। जिला कबरपुर बा। पहंगा जान लिहा हमसे मिल जाई बारात में। सालू सलेंदर के नमवा चले रंगदार से। पहंगा जान लिहा हमसे मिल जाई बारात में। सालू सलेंदर के नमवा चले रंगदार से। जहांगीरगंज देवरिया से ज्यादा ना हम घरवा दूर बा। जहांगीरगंज देवरिया से ज्यादा ना हम घरवा दूर बा। यूपी में सबसे ज्यादा मन बढ़ाया